देरानी मन खाना। अउ देख सकथो गाइस, मोर चाची आहे नागपुर से, बहुत लेट हो गया। कल जाके निकले रहिस, लेकिन आज पहुंची 4 बजे। बाबा के 40 नंबर के जूता हे, एक खटिया हे अउ डंडा धर के खड़े वहा दे। तो अभी लेगबो सामान मन ला, किराया में जो सामान लाए हन ते मन ला, ना लालो। संगवारी हो, अभी 7 महीना होए अउ देख कैसे खाथे खाना ला। लेकिन हाँ, डबल हे ना, डबल बेड हो, डबल बेड के ही। कट गई। डबल बेड कट गई। अच्छा, कट। बाय बाचा। बाय, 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 बाय। आबे कोई, आबे कोई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर नए वीडियो में स्वागत हे संगवारी हो। लाए हन किराया से मन ला, अउ पितर तो समाप्त हो गए, तई मन ला अब लगत पहुँचाए ला। ये सब सामान मन ला लेगे लगी हे। किराया के, अउ ये बाकी सब सामान मन ह हमर घर के मन। ये मन सब ड्राम व्राम सब घर के हरे मन ह। अब ये मोर देरानी मन अब खाना। अउ देख सकथो गाइस, मोर चाची आहे नागपुर से, बहुत लेट हो गया। कल जाके निकले रहिस, लेकिन आज पहुंची 4 बजे सुबह। निगा का ट्रेन हे, ओकर ट्रेन हा लेट हो गई, ट्रेन हा। तो संगवारी हो, अभी सामान वामान लगा। गड्डान के सामान लगा। अउ देखा, अभी हमार चाची मन आए ना, ये दे बनात हे। का सब्जी बनात हे चाची? बटरा सब्जी बनात हे। कल जर बहुत मेहनत करे गा इही मन हे दे। कल जर के पूरा खाना पीना ला इही मन देख, ये करिस हे, संभालिस हे। अउ आज बनात हे बटरा सब्जी। मजा आइस ना लेकिन कल जा। खीर ला घलोक बना रहिस गा, आप मन ला वीडियो देखे ल मिलही वाला। अभी डला नहीं डला जी लेकिन। अउ संगवारी हे हमर बाबा, हमर बाबा के 40 नंबर के जूता हे, एक खटिया हे अउ डंडा धर के खड़े वहा दे। अउ फूल तो चढ़ाए नहीं चाची। अरे, फूल ला चढ़ाओ एमे। अउ ये दे हमर चाची इही मन पितर के कल जर पूरा कार्यक्रम ला इही मन निपटाइस हे। अउ ये दे खाबड़ा टूरा भगत वो डहान। ए बाचा। अउ दीदी पूरा दिन भर टमाटर च काटत हे गा। आज वहू आज घर जाही, आज जान नहीं दे, लेकिन आज नीचे रही आज। आज बस रही जावे ना वो। तो संगवारी हो, पितर के कार्यक्रम तो कल जर खत्म हो गइस, अभी सामान उमान ला सब लेगबो गा। बिल्कुल कंटिन्यू बने रहो, ये दे सबो ले गिरा दी भड़बड़ ले। अइसने होथे गाँव डहर रहिबे त ये दे। सामान देख लो संगवारी हो, ये सब ये समाज वाला हे ना मैम ना? हाँ। समाज वाला हे, किराया वाला हम नहीं लाने हैं ना? नहीं, किराया से लाने हैं। किराया से? मतलब समाज के, लेकिन नहीं, किराया दे। किराया दे लगथे हो? अब एक टप हे, एक बड़े वाला हे, का बोलथे ला, कड़ाही हे, मतलब दो कड़ाही हे, अभी भात हे खरे खरे। तो संगवारी हो, पूरा में जितना भी फैमिली खाबे ना, तेन अभी पूरा खाना उना खाए बर आही गऊ। अउ मोर छोटे भाई हा, ये दे फूल चघा दे, पाँव पर ना रे, ले ते डंडा मारही तोला। हाँ, ये दे, हर बाबा के ऊपर फूल चढ़ा दे। अउ इतना पूरा सामान, ये पूरा घर के सामान हे ना, ना? पूरा घर के सामान हे, मने दे। कल जर संगवारी हो, 500 ये रहिस होही सोहारी, अउ 500 बड़ा, तेमे के एक ठिन बचिस हे, थोड़ा बहुत पतरी मन बचिस हे। अब ये दे रहा हूँ, दे रहिस हे कल जर। सुबह ले उठ के भात मांगथे। अउ तेरे सुबह बना रहे थे खाना ते? नहीं बना। हैं? देख संगवारी हो, सुबह कुन बरस उरस नहीं करे, सुबह ले ना सब्जी खा, भात उत खा के करथे, अउ दांत सड़ गए गधा के। लेगबो? नहीं जाए, दू घाव जाए लगे, दू घाव में। अब सब सामान मन लेगबो गा, ये मन ला, जो माढ़े ते मन ला दे, दे मन ला। दो बार में जाही, मन सामान मन एक घाव नहीं जाए। चलो लेगथन पहले ला। तो अभी लेगबो सामान मन ला, किराया में जो सामान लाए हन ते मन ला, ना लालो? लेगबो ना रे? हैं? इतना पूरा लेगना हे कह दे। ला दू झन लेगही, ला मैं अकेले लेगहूँ दे वाले ला। चल लालू, चल मोला धरा लग रे। नानी खवा रहे खाना। आंसू आथे। आंसू आथे खा खा के। अब पानी मम पीही भांचा। बने चुका। ये कैसे पानी पियाथे? रोवत रहिस अभी। जाओ, जाओ। संगवारी हो, अभी 7 महीना होए, अउ देख कैसे खाथे खाना ला। अउ नइ खवाबे त बिकट रोथे। अउ नइ खवाबे त रोथे, अउ पानी घलो ए ले, ए पियथे। दादू, ए रे, ए बेटा, ए पानी। मम, मम। ऊ, ऊ, पानी ए धर, तोर हाथ से धर, तोर हाथ से धर त। ए ले। नहा ले। संगवारी हो, माँ मन ह ले थे बेडशीट वाला हे, तो बेडशीट ले बर देखत का हाथ दे। अच्छा अच्छा बेडशीट हे पूरा। मस्त कलर है लेकिन। हाँ, डबल है ना, डबल बेड हो, डबल बेड के ही। डबल बेड कट गई। अच्छा, कट गए का? अच्छा, सिंगल सिंगल के दो है। कलर अच्छा ना लेकिन। कलर, ये भी कलर अच्छा है। चाची, तुम लेबे का? डबल बेड के। हैं? एक ठन तो ले नवा। वो तकिया खरे कमाओ तो नीचे वाला। गुलाबी कलर तो अच्छा दिखत है, मस्त है। लेकिन वो सूती जो है, पैसा नहीं है। ये टाइट लगा थोड़ा। ये दिखत में अच्छा कलर लेकिन, है ना, मस्त है। ओहो, ये हरे डबल बेड, ये हरे डबल बेड। तकिया निकालिए में। ये हैगा एक नंबर संगवारी, मस्त डबल बेड वाला ही। लेकिन ये कपड़ा थोड़ा दूसरा है। ये धोआए बाद। हाँ, धोए के बाद नरम आथे। कोई भी नया कपड़ा लोगे दीदी, साड़ी हो, ब्लाउज हो, लुगरा हो, कोई भी हो, तो धोने के बाद कॉटन कपड़ा मिला। बाप रे, 800 रुपया खरे किथे गा, दे ला संगवारी हो। ये दो दीवान का डबल बेड 7 बाई 7 का चद्दर है, दो चद्दर। नागपुर से आए हो। वापरथन मतलब हमन हा यूज करथन कहा तो वापरे के मतलब वही होथे यूज करना। मराठी। छत्तीसगढ़ी। आपले तन हमन छत्तीसगढ़ी खेत में दैया काला जानबे। अच्छा कलर अच्छा है लेकिन ये वाला। ले चल, ले लेके बता। चाची लेबे का तुम? हैं? ले लेके बता। हैं? नहीं ले। नहीं, नहीं। 400 देबो। 350, 400 देबो। ओ जा। चल। तो संगवारी हो बहुत ज्यादा महंगा लगा दिस, ओकर सेती हमर माँ नहीं लिस। कते महंगा लगिस माँ? हैं? दी? 700 बोलथे। संगवारी हो उल्लू बनाए बर आगे दिही का ऐसे करके, लेकिन नहीं दे। नहीं दे रहा नहीं? नहीं दे। बहुत महंगा लगिस ना? त? नागपुर में 200-200 मिलथे। नागपुर में 200-200 मिलथे एकदम सस्ता सस्ता में। ये बहुत महंगा लगा दिस। तेरा खाना पीना खा के हमला छोड़ के गे रहिस हे का? खाना पीना खा दे तला छोड़ के गे रहिस हे ले बर। दीदी घलो बिकट महंगा महंगा। संगवारी हो, बहुत भाव बियाना करे के बाद पट्टी से 400 में दे डबल। ये देखा, वही वाला है लिस हे चद्दर ला। 800 बोलत रहिस हे, 400 दिस हे। हाँ। ये आए डबल बेड के। हाँ। ये पूरा दो ठन के। अब एक तकिया कवर भी निकलही। में तकिया कवर है और डबल बेड के है भी हवे। दो ठो तकिया कवर निकल। बहुत लंबा है क्या से? बहुत बड़े हवे। हाँ। 400 में घाटा नहीं है गा। 400 में घाटा नहीं है गा। संगवारी हो, कैसे लगत ला बताओ गा तुमन कह दे। हाँ, मस्त है मैं। नहीं दो, नहीं दो कहा दी, लेकिन दिस हे लास्ट में। तो संगवारी, हमर चाची आ रहिस हे, अब जात हे घर। कहाँ है? घर नहीं जात हे, मतलब कहीं जात हे बाहर। हाँ, कुछ काम से जात हे। हाँ, सांझ को आबे। माँ हा जात हे ओला छोड़े बर बाहर में। शाम को जाही घर। शाम को जाही, अभी नहीं जाही ना। अब ये हा पूरा फूल माला पूरा तोड़त हे, गंदा लड़का है। फूल ला काट दो, काट दो फूल ला। खेले नहीं जा, चल। फूल ला नहीं। और संगवारी हो, सब सामान मन, कुर्सी वगैरह मन सब इठन हवे गा, लेगे लगी सब कुर्सी मन ला। संगवारी देख सकथो, आज पितर के दूसरा दिन हरे, त पूरा फूल उल पूरा एकदम पूरा हे कर दे हे। ओकर ऊपर में पूरा डाल दे फूल वगैरह। ये सब सामान उमान सब धोए उमान बचे हे थोड़ा बहुत। काम तो पूरा कंप्लीट हो गया, कल जा रहिस हे यार। हमला सब ला कंप्लीट करे लगी ढंग के ला। पूरा इसने पड़े सभी मन बाहर के मन। तो संगवारी हो, हमर भांचा नहा डरिस हे, देख लो। नहा खोर के तैयार हो गए घर जाए बर, घर जाए आज। नानी लोग जा रहे हैं। अउ ये मना चाची मना सब पितर के हे रहिस हे, तब बर्तन उर्तन ला रहिस, ते मला लेगत हे घर। ये दे। हाँ, बहुत सारा सामान उमान नहीं मना ला रही ना चाची, तुमने ला रहे हो ना? अब पितर हो गए खत्म। ड्राम, बाल्टी, कलछुल उलछुल, लइका लोग सब ला धर धुरा खाए रहिथे। अच्छा, टाटा कर दे मल्ला। ए फूलमती, फूलमती तोला कैसे लगत हे? हाँ, तीन प्रकार के बहुत सारा है। नानी मन ला टाटा कर दो। ओ दे नानी मन जा रहे, टाटा। बाय। बाय। सब पितर त्योहार खतम हो गए, सब मन जात अपन अपन घर। हाँ, हाँ। संगवारी हो, हमर ससुर ला पितर मिलाए हन, त हमर बेटी दमाद मनो दाए रहिसे दे। अब निकलत गा घर जात। हे, बाबू ह सो गे हे। सो गे हे, उठ गे, विवांश उठ गे। गाइस मन ला हाय कर दे, जाथे पर। चाहे मला छोड़ के आथन का? ये मम्मा, मम्मा, मम्मा। ले बुला, तो नहीं आया। ले बुला तू। आगे चल। आगे चल, घर जा, मत जा। बहुत तंग हो गई। बना भी सोई रही, तेरा सीता है। हाँ। ए। चलो जाओ। बाय बाचा। छट्ठी मनाहूँ तब आहूँ किथे। कते हो? चल दी सब, चलो काम बुता करबो। तो संगवारी हो, एदे गाड़ी बेरे में बर गे हमर, आ चल दे तू बोल के। ओ, नाती चल, चल, वासी लग।